জীবন মর তুমি সপন মর তুমি জীবন মর তুমি সপন মর কেউ বন্ধন এ আম প্রেমর তুমি তুমি নাচে দিল মর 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 নাহি নাহি তো দুকিলি টানি নেলু তু বাকে তোর সতে কি জাদু বলু তু প্রিয়া এই বলিনু আজি তোর কেতে ভাল পাউছি তাহা কহি দউছি কেতে ভাল পাউছি তাহা কহি দউছি করি দেলু মতে দিবানা তোর ঝুমি ঝুমি নাচে দিল মোর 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 বসেই দেলু প্রিয়া প্রেমরে তোর জরেই নেলু গরি মনকু মোর ঝুমি ঝুমি নাচে দিল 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 মোর देखिए तो कौन सब गठी गला मु तो पर रूप को गर्भ रे धरी गोरे बोले थिले तू काहे कि सब पिला मार बोले कहलो से कथा कहलो थिले बाबू तो जीवन मारी दे थाते मारी देले मो मारी जाइतांते तार कौन जाइतांता कभी तो कहलो थाते कभी अला हे पिलाटी दिनरू तुम तो बड़ भाई परि मानोच आ मामू तो पे खाइबा आनी देले लुचे लुचे मते दउथिलो आ कलंकर मुक्त करबा कोन मो कर्तव्य नथिला जाने गले ताले मते अको पाइ पाला परे ममतारी सिंदूर दे मते निचरे करी नेलो ना मते ऊपर कौन करे थोला बोला ए पकड़े एत बड़ पाप कथा कौन आलो कौन आलो ए अभिनय करबा पैसे ना तो मथारे में सिंदूर दे देली कि तू सात जन्म जाए तो मो भौड़ी के रहे बोलो मो भौड़ी किंतु तो अवस्था कौन अब जो छियो तो चिपन रे भलो पाउतिला से तो तते घृणा करी चली गला आलो सत को न जानी से चले गला जो दिन सत को जानिबो से मते निश्चय भल पाइबो निश्चय आलो भीतर को जा आलो जा ठाकुर मो जीवन सहित तुम परीक्षा कर
ମାମୁଁ ଝିଅର କଳକୁ ପୋଛିବାକୁ ଯାଇ ଆଜି ମୋ ପ୍ରେମକୁ ହଜାଇ ଦେଲି। ମୀରାକୁ କଣ କେବେ ମତେ ଭଲ ପାଇବ ନା? ମୋ ପ୍ରେମ କହୁଛି ସେ ମତେ ନିଶ୍ଚୟ ଭଲ ପାଇବ, ନିଶ୍ଚୟ ଭଲ ପାଇବ। ମନ ଦେଇଛି ଜୀବନ ଦେଇଛି ମନ। एमिति नुआ नुआ नाट वीडियो देखा पाई ए चैनल को सब्सक्राइब करी रखंतु।